दोस्तो, एह् धमच्चड़े आह्ला गीत अस सुना करदे हे। चेता आई जंदे न पराने दिन, जिसलै बरात निकलदी ही ते माह्नू जेह्ड़े घरा दे हे, ओह् पग्गां बन्नियै बराती चली जंदे हे ते नारां पिच्छुआं एह् धमच्चड़ा पाइयै ते खुशी दा इजहार करदियां हां। इक ते घरा दी राखी ते दूआ अपनी खुशी दा बेला सांझा करदियां हां। एह् गीत धमच्चड़े आह्ला थुआढ़े कन्नै सांझा कीता। हून नच्चने आह्ले जेह्ड़े न, उं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? पूजा। पूजा जी, पराना बेला चंगा हा जिसलै एह् ले धमच्चड़े पौंदे हे, जां अज्ज जेह्ड़ा सूटू बूटू लाइयै बराती चली जाना ते बिस्कलां खाइयै घर आई जाना? नेईं, नेईं, एह् मिगी पराना बेला चंगा लगदा हा कि सारे खुश होंदे हे और अच्छी तरह नचदे गांदे हे और शैल मौज मस्ती करदे हे। अज्ज जंदे, खाई पियै सिद्धे आनियै अपने अपने घर चली जंदे। नेईं, मेरे ख्याल कन्नै बंदे गै जान ते ठीक रौंह्दे न। जनानियां जंदियां ते किश इक रश पेई जंदा उप्परा ज्यादा, ते इक दूए किश अद्धियां सब्जियां इक दूए उप्पर डुल्ला दियां, कोई किश, मतलब खाने पीने दा कोई आराम निं, मतलब बैठियै लोक खंदे होंदे पैह्ले जमानै जां खंदे होंदे इन्ना, अज्ज कोई ओह्दा ओह् निं ऐ। अज्जकल बड़े बड़े मैंह्गे सूट लाइयै ते बराती जाना। ते ओह्दे बाद फ्ही अपने कपड़े गंदे करियै औना। केह् नांऽ जी थुआढ़ा? रजनी। रजनी जी, इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छना कि खास करियै बराती च, ब्याह् च जाना होऐ, सर्दियें दे दिन होन, नारें गी दिक्खो, मैंह्गे मैंह्गे सूट लैने, शाल बी लैना कोई 2-2, 5-5, 7-7 ज्हार रपेऽ दा, पर ओह् शाल जेह्ड़ा बाहीं पर टंगे दा होंदा, क्या जनानियें गी बाहियें गी ठंड लगदी ऐ जां शरीर गी लगदी ऐ? अज्जकल ओह् बाहीं पर बी घट्ट गै टंगा दियां न वैसे। स्कूटरै पर जां डिक्की च गै होंदा पेदा। पर इक गल्ल ऐ, जिसलै मांग होंदी ऐ, ब्याह् होंदा ते कपड़े खरीदन जाना, ते पैह्लें गै आखदियां, "मिगी पश्मीने दा शाल लेई देओ।" बंदे दी जेबा गी ते ठंड पोआई ओड़दी ऐ तौले गै, पर अपने शरीर गी ठंड लग्गन दिंदी ऐ, पर उस गर्मी आह्ला शाल उप्पर निं लैंदियां। हां, ओह् ते स्हेई गल्ल ऐ। केह् वजह समझदी ऐ, भई ठंड लगदी ऐ जां शो निं करदियां? ठंड ते सारें गी लगदी वैसे। फिर ओह् इन्ने मैंह्गे सूट पाए, इन्ना मेकअप कीता, फिर दुपट्टा लेई लेआ, फिर ओह् थोह्ड़े जचदा।